रायपुर के गुढ़ियारी इलाका म होइस चाकूबाजी के घटना। नाबालिग लड़का ह दूसर लड़का ला मारिस हावे चाकू, जेकर ले होइस ओकर मौत। राजधानी रायपुर में चाकूबाजी के घटना रुके के नाम नहीं लेवत हे। आज भी एक आपसी विवाद में चाकूबाजी के घटना होइस, जेमे एक नाबालिग ह दूसर नाबालिग ऊपर चाकू से हमला करके घायल कर दिस हे। जानकारी के मुताबिक 17 साल के ये लड़का स्कूल जाए बर घर से निकले रहिस हे, तभी एक दूसर लड़का ओखर पर हमला कर दिस। गंभीर रूप से घायल नाबालिग ला मेकाहारा अस्पताल में भर्ती कराए गे हे, जहां बाद में ओखर इलाज के दौरान मृत्यु हो गिस। फिलहाल पुलिस ह पंचनामे के कार्रवाई करे के बाद शव ला परिवार वाला मन ला सौंप दे हे। गुढ़ियारी थाना पुलिस ह एखर मामला के जांच भी शुरू कर दे हे। ए संबंध में अतिरिक्त पुलिस अधीक्षक संदीप मित्तल ह बताइन हे कि आरोपी और मृतक दोनों एक ही क्लास में, एक ही स्कूल में पढ़ने वाला रहिन हे, लेकिन कोई छोटे से मुद्दा में एमन के बीच इतना विकराल हो गिस कि एमन के बीच मारपीट और लड़ाई झगड़ा के नौबत हो गिस। ओखर बाद दूसर आरोपी ह मृतक के ऊपर चाकू से हमला कर दिस, जेखर इलाज के दौरान मौत हो गिस। गुढ़ियारी थाना क्षेत्र का यह मामला है, जिसमें दो नाबालिग जो है, जिसमें दो आपस में जो मित्र थे, किसी बात को लेकर उनमें विवाद हुआ, तो एक नाबालिग ने दूसरे को जो है वो लोहे के रॉड से मार दिया, जिससे उसको सीरियस इंजरीज हुई और अस्पताल में उसकी मृत्यु हो गई। इसमें दूसरे जो नाबालिग है, उसको हिरासत में लिया जाकर पूछताछ की जा रही है, अग्रिम कार्रवाई की जाती है। घटना के जांच शुरू कर दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।